तो संगवारी हो मन, अभी पायल के चौथिया हन, पायल वो अपन ढेड़हिन मन संग बेदरी कोली में आए। वो कमी खलिस हे। अब पप्पू भाई तो हमेशा नहीं चले गए, ओकर कमी हमेशा रही, ऐसे है। अरविंद खान और मैं आया हूँ पाकिस्तान से। वहाँ पानी वानी खाने का कुछ नहीं था, तो भाई ये ब्लॉगर भैया, क्या नाम भैया? अच्छा, कोमल दास साहू जी, इन्हें ये हमें आसरा दिए वहाँ बांदा में। साले मोर मरवा डारबे साले। एकर का चर्चा चलत रहा, कहाँ झगड़ी झगड़ा टाइप के? झगड़ा होय आज। का चीज? हाँ, एमन तो मारिक मारा उतरते मैं देखे हूँ। पायल की आंखें एकदम नम हो गया है, ऐसे रोना वोना। पायल मत रोई कह के, एक नंबर दिखत हस पायल। हाँ, वो पुट्टी मार के बैठे रही थे। और साइड में तो करे। आमा के बारी म आबे ना, औ चौका रोटी खाबे ना। गुड्डू के दादी आहे। पन्ना झूला। पुन्ना पीहूँ कहाथे, पुन्ना। पोलियो पीहूँ कहाथे, पोलियो। संगवारी मन ला नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आगे हूँ मैं आप मन बर लेके नया वाले ब्लॉग वीडियो हमर लोक रंजनी के। संगवारी हो, आज हमर कार्यक्रम हवय देवकट्टा म, डोंगरगढ़ के पास। तो हमन सब जाए बर निकल गए हन। सामान लगभग तैयार हो चुके हे निकले बर। और ये तरफ हमर मन के गाड़ी हो गए तैयार, हमन निकलने वाला हन। और क्रांति भैया आत हे ओकरी ले। चलो संगवारी हो, निकलथन सब, में अउ देखाथन वीडियो। तो संगवारी हो, हमर मन के आगमन हो चुके हे देवकट्टा में। अउ ये हमर देवकट्टा में तीसरा बार प्रोग्राम हे संगवारी हो। जेमे अगला वाले के ब्लॉग वीडियो बने ही रहिस मड़ई समय में। ये हमर आज की स्टेज हरे। अउ आते भाई जन संगवारी मोर संग मिलिस, कहाँ के तेरा ना भाई? का नाम है भाई तोर? वीरेंद्र विश्वकर्मा। वीरेंद्र कुमार विश्वकर्मा, यहाँ बता रहे थे, का कहा था भाई, बता तो। जो बनाथस ब्लॉग वीडियो वाला देखूँ भाई। अरे वाह, हाँ। हाँ। तो ये भाई, ये हमर वीडियो देखथों कि बताथे और बहुत अच्छा लगथे, कहाथे। और कौन सी क्लास में पढ़थो भाई? मैं, हाँ, 10वीं हूँ भाई, ये सर। तो अभी आज रिजल्ट निकलिस हे, हाँ, 10वीं के? बहुत अच्छा रहिस हे, आप मन कितना परसेंट बनी? अब भाई, ये साल 10वीं भर बनहूँ। हाँ, अच्छा, ये साल 10वीं में जाबे? हाँ। हाँ, 9वीं में रहे तो 10वीं में जाबे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और ये जो दद्दू मूल भारत से कहाँ है? तोर का नाम है दाऊ? यमन। यमन, यमन की राजा। आप मन के वीडियो बहुत अच्छा लगथे भाई। धन्यवाद भाई, जब कोनो उसने मिलथे, उसने बताथे ना, तो मजा आ जाथे मोला। पूरा ना तुमन नाचल भी देख के ना एकदम खुश हो जाथों, हाँ कि मोर गाँव में कि लोक रंजन में आके। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, वैसे लगथे भाई। तो ये आगे हम संगवारी हो, ये हमर सब सामान वामान सब उतारा दो, सेखू चढ़ गए ऊपर में, और मैं हमर पब्लिक मन देखा दो कितना है तेल। दे, हमर मंच के पीछे में इतना सारा पब्लिक बैठे हुए हे, हमर नाचा के इंतजार करत हे। अब बंजारे जी ह सोच में पड़ के गुना भाग करत हे, कैलकुलेटर ले निकाल के। कैसे बंजारे? एक बार अउ आ रहे ना संगवारी हो, तो हाथी वाले रूम में सो रहे हमन, हाँ, ओमे लड़की मन सो रहिस हे। और एदे वाले जो हाथ दिखत ना, वो वाले रूम में हमन सो रहे हैं ना, अभी मेकअप रूम बनी हुई है। पिछले बार भी शायद हमारा मेकअप रूम रहिस हे। और ये यहाँ तीसरी बार आए के सौभाग्य मिले है। तो संगवारी हो, हमर कार्यक्रम से पहले यहाँ होने वाला है रामायण के कार्यक्रम। और ये रामायण के कार्यक्रम बर सब कलाकार मन हो गए तैयार। और हमन अभी सब खाना घलोक नहीं खाए। नंद मार्कंडे जी। जय जोहार संगवारी हो। आगे न हमन ह देवकट्टा में अपन कार्यक्रम दे बर, देवकट्टा में हमर तीसरा कार्यक्रम हरे, जेमा ये मोर दूसरा बार हरे। और बाकी बहुत बढ़िया। देखो आप मन ह वीडियो ला। मोर तीसरा कार्यक्रम हरे। मोर भी तीसरा हरे, मोर दूसरा हरे है। पहली बार के अनुभव बता। पहली बार। पहली बार आए तेकर बताना जी। बहुत अच्छा लग रहिस हे, पिछले साल के भी कर कार्यक्रम है, व्यवस्था भी बहुत अच्छा लग रहिस हे, मंच भी अच्छा रहिस हे। बस एक रहिस संगवारी हो कि लाइन बार बार गोल होई यहाँ, वही तकलीफ रहिस हे। उस समय एकदम नवा नवा आत रहे इसका। हाँ, वही टाइम में नवा नवा रहे। अभी साल भर हो गया, वही मोर दूसरा साल है टीम में। और सेखू है तो एकदम पठान बन गए। ओ हबीबी। ओ हबीबी। देख रहा था अभी और चला गया। गायब कर दी तोला। संगवारी हो, अभी हमन आ गए हन नाश्ता करे। हाँ, नाश्ता करे बर आ गए हन सट्टी घर में। भैया ह हमन ला धर के लइसे, चलो भाई हो, भूख मरत हो, त नाश्ता कर लो, त हम बाद में भोजन ग्रहण करबो। हबीबी दोस्तों, मैं हूँ अरविंद खान और मैं आया हूँ पाकिस्तान से। वहाँ पानी वानी खाने का कुछ नहीं था, तो भाई ये ब्लॉगर भैया, क्या नाम भैया? अच्छा, कोमल दास साहू जी, इन्हें ये हमें आसरा दिए वहाँ बांदा में। साले मोला मरवा डारबे साले। साले मैं मोला आसरा दे के मैं मार दूँ, गोली मार दूँ साले। गोली मारूँ तो वहाँ सुनना, सुनना। नहीं, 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 अल्लाह हबीबी भाई। कोई मत दिया। लेकिन जो सही है, बहुत अच्छा है। हिंदुस्तान के भाइयों को एकदम प्रणाम। हमला अच्छा मत समझ, हिंदुस्तान के मन ला। अच्छा के लिए अच्छा है ना, बुरा के लिए बुरा। आज हम अरे देखे नहीं है, भांटा पुलिस ही फोड़ दे। देखना, देखना। तो संगवारी हो, हमन सुन ना, रुक ना। जय हनुमान ज्ञान। वो वाला गाना एक बार रील ना देखे। नहीं देखे मैं यार, मैं यार। अभी आओ। जय श्री राम। तो अभी हमन नाश्ता करे बर आन संगवारी हो, यही छट्ठी घर हरे, जो बैकग्राउंड में दिखत हे छट्ठी घर हरे। और वो हमर भाई ह ला चुके हमर मन बर नाश्ता। रसगुल्ला। रसगुल्ला लाए हो, मित्तल लाए संगवारी हो। और रसगुल्ला अउ मित्तल नहीं, मेकअप करे के दार निकलथे। एकर साइड इफेक्ट मेकअप करे के जान सेकू। अब अरविंद, अब कोई नंदू, ये मन सब एकर साइड इफेक्ट निकालथे। मोर तो दूध भात रहिथे। नहीं लगे भैया, नहीं लगे। अउ डुग्गू, ए डुग्गू, अउ कटोरी में काला बड़का सकले हस बेटा? हाँ? गुलाब जल। गुलाब जल। जुलाब जामुन। मनीषा खाड़े सुतत रहा। त संगवारी हो, मैं हो गया हूँ तैयार। देख तो संगवारी, मैं कैसे दिखत हूँ बताओ ना। मस्त। हाँ, तो मैं तैयार हो गया हूँ दे। अउ मोर संगे संग मा ये सोनू टूरा घलो हो गे हे तैयार। अउ ये डमरू घलो हो गे हे तैयार। अउ डमरू के संग संग में ये बड़े, ये ढोलक घलो हो गे तैयार। ढोलक? अउ ये गुदुम, गुदुम। बस ठीक है। हाँ। अब एक कोती डमरू, ए, डमाऊ, डमाऊ। चिकड़ी के बुकड़ू को। तो सबके सब हमर संगवारी मन हो गे तैयार अभी। ये सोनू मोहरी हरे, तुतरू, चुचरू। तो चलो संगवारी हो, अब नाचथन। अरे मेरे सामने महफिल आए बैठी और अपने हाथों में अपना दिल दबाए बैठे हैं। मैंने पूछा इन माताओं से, बहनों से कि हाथों में क्या है, तो बहाना बना दिया, हम छट्ठी घर आए हैं, छट्ठी खाने और मेहंदी लगाए बैठे हैं हाथ में। मेहंदी नहीं लगाना है दादा, जोरदार ताली लगाना है। ले लगाओ ना। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। कहाँ जानोगे ब्यूटी पार्लर के बारे में? हमारे दीदी लोग जानेंगे ना यार। वो एक्चुअल में क्या है बहनी, समुद्र के लहसुन पानी के मारे मेरी चुंदी तो झड़ गई, लेकिन वहाँ के गर्मी के मारे आज देखो ना, दाढ़ी पपियाती है। ये एकदम कर्रस कर्रस गड़ती बहनी, हाथ को ऐसे करती हूँ ना, तो ददोरा पक जाती है, इतना बड़े बड़े हो गई, क्या बताऊँ मैं। हाँ, तो मैं ना सोच रही थी मस्त ब्यूटी पार्लर में जाती, अब ये तीरे तीर के दाढ़ी में सबको रोकवाती करके, अब ये आँखी के ऊपर ऊपर में वो नहीं है क्या, ये जिसमें वो बुगले नहीं करते हैं, कैसे? ये दिया भूसा कीड़ा टाइप के ओढ़नी है नहीं, तुम्हारे मन के में वो एकदम से जूझ गई है बहनी, घूम घूम ले। तो मैं सोच रही थी मस्त से डोरी में कर्रस कर्रस तीरे तीर को रोकवाती करके यार, आंसू निकल जाते बहनी, फिर सुंदर दिखे साथ यार, उसने करवा। बहुत दिन से चाइना से इंडिया आया, तो हम ले दे के पहुंचा। हेलीकॉप्टर पंचर हो गया। चल, मोर से नहीं। ले जाके तुम्हारा छत्तीसगढ़ में बिहाव देखने है, तो तुम्हारा बिहाव हो रहा है। आओ, चल ना, ये मला देन ता धरे करा में। भैया जी, पापड़ वापड़ नहीं। हाँ, अवेला। ये कहाँ धर के लान ले गदे? अरे दे ना। उही जाए जी के भीतर दे। उही जाए जी, मोटा भाई कहाँ है? उही जाए जी, चाहू। अरे कैसे शकल बनाए हस रे बंगलू? गुजु, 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 गुज गाला, गोज, गोज, गुज, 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 बोला, गुज, गुज, बोला। सोनू बेटा, ये का कहते रे? मोला देखो, मन समझ नहीं आय लैंग्वेज है। कैसे हस, खाना खाएस कि नहीं खाएस, भौजी कहाँ है, कहा पे? हाँ, भौजी, भौजी, हमारा गुजु, गुजु, बुजु, बुजु, भौजी, सो स्वीट हार्ट। तोर भौजी दे हवे तोर आगू में, ए दे पीछू डान हवे, खड़े हवे। ले, पाँव पर ले तो, हे हरे, देवर। भौजी, बुजु, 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 इति, इति। हमारे देश में बुजु, बुजु नहीं होता, हमारे देश में कुछ, कुछ होता। अरे बेईमान, ये छत्तीसगढ़ है, पायलगी करही तो, और घुचू घुचू नहीं करे, है ना? हाँ, कुचू कुचू। लव बिहाव को सुचू सुचू। शुरू करो। साले भोकला सुचू सुचू कथे। बताइए, हमारे देश में आमा के बारी में आबे ना, अउ चौका रोटी खाबे ना, अउ परधनिया घर के मया करबो, अब्बड़ मजा आही रे, आही रे, आही रे, आही हमारे भतीजा बिहाव में हम डीजे सेटअप लाए, पूरे स्पीकर को फोड़ दिया। इतना बड़ा बड़ा बेस टांग के लाए, कैसे टाइप के आदमी है तुम्हारे छत्तीसगढ़ में? ये डाहन के बिहाव देख, अब ते कहाँ यार, वहाँ चीन तीर में रहता। तो संगवारी हो, हमर कार्यक्रम यहाँ पे सिरा गे, सट्टी वाले कार्यक्रम रहिसे, बिकट मजा करेन संगवारी हो, आज बहुत मजा से, लेकिन अफसोस कि अच्छा अच्छा पल के वीडियो नहीं बन पाइस, काबर मोबाइल अब संग में नहीं रहे समय में गा। अब आज के नाटक मन का ठसा परे हे, मजा आ गे, साथ में चाइना मॉडल बने रहे हो। हाँ, लइका। पुन्ना पीहूँ कहाथे, पुन्ना। पोलियो पीहूँ कहाथे, पोलियो। गुड्डू के दादी आ। गुड्डू के दादी। हाँ। हाव, हावे, हावे। गुड्डी, गुड्डी। गुड्डू। गुड्डू के दादी आहे। पन्ना झूला। बोल। त आज ये गांव देवकट्टा में बहुत बड़ सौभाग्य के बात हे, कहे सिया राम। ये हमर पटेल परिवार में आज हमर गुड्डू के छट्ठी में लोक रंजनी परिवार के कार्यक्रम रखे हे सिया राम। तो ये बिहनिया के बेरा में बड़ पावन भाग हमर तन हे संगी कि ये जन्म में हमन ला राम नाम लेके कहीं एक से जीवन मिलत हे सिया राम। बाबा, सब झन मिलके दोनों हाथ उठा के, अउ का बोलना हे? सिया राम, सिया हो राम, सिया राम, सिया राम, सिया हो राम, सिया राम, सिया हो राम। ओ मोला निक लागे मुचुर मुचुर हंसना तो। ओ मोला निक लागे गो तोर मुचुर मुचुर हंसना तो। रामा सिया हो रामा, सिया रामा, सिया हो रामा, सिया रामा, सिया हो रामा, सिया रामा। तोला देखेंव बीच बजरिया, के सिया राम लीला मोर भैया, जाए के बेरा जे जो हमरे। के सिया राम लीला मोर भैया। जय सिया राम। जय सिया राम। जाए के बेरा जाए के बेरा। सिया राम ले लो मोर भैया, जाए के बेरा जय जोहार ले लो। एकर का चर्चा चलत हे, का झगड़ी झगड़ा टाइप के? झगड़ा होय आज। का चीज? हाँ, मन तो मारिक मारा उतरे में देखे हो। कार रोइक रोवा, ए, इस मोर रानी ते चले आबे जान में। अब एला मैं हंसावत हूँ ओकर बाद में। एकदम जबरदस्त तरीका से हंसाव नहीं तोला मैं, हाँ। खतरनाक झगड़ा होय लेकिन। का चीज पर झगड़ा हो रहे हो? मैगी पर। मैगी पर हो रहे, लेकिन ये बुरा काबर लगी? हमन ओकर कुछ देर बाद झपा गे रहे। ओ चीज बुरा लगी। ओ चीज बुरा नहीं लगी। नहीं। ओ चीज बुरा नहीं याद रही। फिर से झगड़ा हो तो कैमरा बंद काट देना। नहीं, नहीं, नहीं। तार ओकर बाद में ना, एला मैं नाचत नाचत एकदम जबरदस्त हंसा रहे हूँ। नाचत नहीं सकत रहा, इतना हंसात रहा। आसपास में कोई कर बम है का? हाँ, बम मैं पता लगात हूँ। To, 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 to. ये देकर बम है, बम। एकर बम है। टूप, टूप, टूप। तो संगवारी हो, कार्यक्रम खत्म होए के बाद में भी हमन ह आहन सट्टी वाले घर में नाश्ता करे बर, अउ पूरा हमर लोक रंजनी परिवार के सब संगवारी मन ह कार्यक्रम नाश्ता खाए बर देखत हे मोर हार के। कार्यक्रम खत्म होए के बाद डिस्पोजल पानी में ढारत हे। पानी। अब नाश्ता में का मिलने वाला है जानते हो? का मिली बताओ? मैं जाना था, मैं जाना था। का मिली? पोहा। मिक्सचर और रसगुल्ला। नहीं, पोहा मिले वाला, रात में खा ले रहे। मिक्सचर और रसगुल्ला मिली। नहीं भैया, वो गद्दा बस लगी। पायल के शादी में मिले कहते हैं। हाँ? बताओ तो का का होइस तेला? नहीं जाना साले का होइस। बता खाए ना। बस क्या है? हाँ? कांदा साग हरे कि आलू साग ला दिस तेल जानथन। अच्छा। त अउ दोनों कोई रिहिस, मतलब पायल का के घलो कर आ रिहिस? नहीं, नहीं, मतलब घर के पार्टी बस रिहिस ना? आज का ओकर शादी मन है? आज है, हाँ, 8 तारीख के। खरसिया में। मन में सोच ले, आज पायल के चौथिया आना नाश्ता कर दे। अरे हाँ यार, आज ये पायल के आज है नहीं? ओकरे चौथिया के नाश्ता हरे कथन, मन में सोच ले, तो दिल मत देखो। अरे, ये हुआ है चौथिया आए, लोग लेके मन को लोग आए दे संगवारी हो। त संगवारी हो मन अभी पायल के चौथिया हन, पायल ह वो अपन ढेड़हिन मन सन बेदरी कोली में आए। हाँ। मैं रूम में नहीं गए। अउ ये खरसिया हन, अउ हमन ला ऐसन भी है, मिले है ये पोहा। अब का करबे? ले ठीक है पायल, कोई बात नहीं है। लोक रंजनी में आज ते मेरे लिए गद्दा नहीं है भैया, मेरे लिए पानी नहीं है भैया, मेरे लिए बाथरूम नहीं है, टॉयलेट नहीं है, कहा। मैं ऐसे डब्बा के पानी में कैसे नहाऊंगी? कैसे नहाऊंगी, ऐसे कहा है। तुम लोग तरिया में कैसे नहाते हो? ऐसे नहाओगे तुम लोग? खुजलाती है भैया। हमन कांदा साग खाहन गिरे हन त, भले आलू है, फिर कांदा साग खाहन, मन में कही के। अच्छा। नोहर गुरुदेव अब्बड़ कन हेड डारिस रही बारे, निकल के कांदा साग के जगह म आलू। पायल घर गे रहेन त, अउ पायल घर गे रहेन ना, त पायल के आँखी एकदम नम हो गे रहिस हे, रोनो वोनो। पायल मत रोई कह के आम। एक नंबर दिखत हस पायल, ऐसे कह के। हाँ, वो फुट्टी मार के बैठे रहिस हे। वो साइड में। तौं करे सो? हाँ? तौं करे? ये बेचारी खुद एकर शादी में लेपन मार के आ रहिस हे। ये का फुट्टी मारी। अच्छा, आज चौथी जी का जी? ओहो, नाश्ता चला वो कथों में है। ओ कथस? अउ संदीप? कहाँ बजास नहीं, सियाराम, सियाराम। ये दवाई चला। कहाँ का है? हाथ अत्ती कन ले? नहीं, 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 तो पूरा लेबर वाला। कमन बर? ये दे। ये दे। हाँ। वो कथों। ते काबर कहा डरात हस त जी, घर जाए बर? मैं हम मोर ऐसे होवत हे संगवारी हो कि हमर डहार हो गए हे मॉक ड्रिल चालू। हाँ। और मैं रहने वाला हरों दुर्ग जिला भिलाई के रहने वाला हरों। हाँ। तो वहीं हमर मॉक ड्रिल अभी चालू हो गए। दरअसल कहे गए हे कि अभी आशंका है अगर कभी भारत पाकिस्तान के युद्ध होथे तो सबले पहली हमर भिलाई स्टील प्लांट, हाँ। जो हमर छत्तीसगढ़ के सबसे मेन स्रोत हरे लौह इस्पात संयंत्र, हाँ। ओला टारगेट बनाए गए हे। तो वहाँ अभी मॉक ड्रिल के मतलब चालू हो गए हे, बताए बर लोगन मन ला सचेत करे बर। अच्छा। तेकरे सेती तो कन डर लागत हे, तो महूँ कहत रहूँ कि इही डहर रीर आ जाते हैं। त उहाँ तो सब बचाव अभियान चलत हे, मतलब किस प्रकार से ट्रेनिंग व्रेनिंग जी, मतलब किस प्रकार से यदि आक्रमण हो जाही ते? वहाँ होवत ये हे मॉक ड्रिल में कि एक टेस्ट होवत हे कि जहाँ आदमी मन ला सचेत करे जात हे कि सायरन बजही और सायरन बजते साथ आप मन ला जो एक्शन लेना है कि कोई भी जगह कोना काना जो भी मिलत हे, आप मन ला एक जगह बैठ जाना है। अगर खुला जगह में कोंटा कांटा मिलत हे तो अपन एक जगह में जाके छुप जाना है। ये सब हमर मॉक ड्रिल में बताया जात हे। चित्ता लेट जाना, उल्टा लेट जाना, पेट के बल, ये सब चीज़ हमर भिलाई में अभी चलत हे। दरअसल मैं एती आ हूँ और ओती मॉक ड्रिल चालू होइस हे 7 तारीख के कल। अच्छा, तो अभी जाबे तो चालू हो जाए रही? हाँ, अभी जाबो तो मॉक ड्रिल तो चलत होही आज। और कोई चालू हो गई फाइटिंग ना, तो सपड़ा परबे ना तो दू चार झापड़ मोड़क दिल देबे। हाँ, बिल्कुल। है नहीं? मैं सबले पहले मोर पैरावट ला खोजूंगा, वो ऊंचे जाके लुकाना है, अड्डा बना है ना, पैरावट के नीचे में हमर तहखाना है। पैरावट में खुसरबे त मरबे त बाद में जर के भुंजा के मरबे ते। तहखाना है का? तहखाना के अंदर, ये पैरावट के नीचे तहखाना है। अच्छा, मतलब गुप्त द्वार, गुप्त द्वार। सुरंग। सुरंग। बड़ा है घर है। हाँ। तैसे बने है पहली जमाना के। तो ये दे संगवारी हो, कार्यक्रम हमर सिरा गे हे, अब सब घर जाए के तैयारी चलत हे। नाश्ता वास्ता खा के आ गए हन हमन। हाँ, भैया, आज के कार्यक्रम कैसे रहिस तेला बता पहले। आज के कार्यक्रम अच्छा रहे के बाद भी मैं ह थोड़ा से माइनस पॉइंट में रहता हूँ, काबर कि कुछ अउ अच्छा हो जाए। अच्छा, अच्छा नहीं, बहुत अच्छा रहिस हे, मतलब आज तो मजा आ गया खरे सर के। साउंड भी अच्छा रहिस हे, साउंड भी अच्छा रहिस हे। तो हाँ, देख, आज के कार्यक्रम, हाँ, ये गाँव में लगभग तीन घांव हो गया हन ते हा। तीन बार हो गए यहाँ हन ते। लेकिन इतिहास है कि अभी तक पब्लिक नहीं उठी। हाँ। है नहीं? सुबह तक। नहीं तो दो बार देख दें कि आदमी चल देती नहीं। हाँ। सोचे रहे हैं कि 1-2 बजे तक देना है। वास्तव में छट्ठी कार्यक्रम में झर जाते हैं। हाँ। झर जाते हैं। तीन घांव देखे के बाद भी। मगर सुबह तक दो बार ये भांचा तक आए ना। हाँ, मैं वही बात ला बताने वाला रहूँ कि मतलब दो बार ले हमारे सामने कोई आ रही सब, ये दारी कोई नहीं आए। खड़े होके बजाए रहिस हे। जो हाँ, खड़े होके इनके बजाए रहिस हे। ये नाच नाच के। पप्पू धनराज भांचा, जो बेहतरीन पैड बाजा रहिस हे। हमर सन लगभग 3-4 साल पैड बजा है, आज वो हमारे बीच में नहीं है। और बहुत सूना सूना लगत हे, काबर बहुत दिन से तबीयत खराब रहिस हे हमर भांचा के। और जब भांचा कहान, काबर दल्ली राजहरा से राज मन के सोच रिलेशन के हरे, तो भांचा ही मानन, और आज हमारे बीच में नहीं है, तो हम सबके तरफ से श्रद्धांजलि अर्पित करथन। और वैसने काकरो ऊपर समा के वैसने टाइप के पैड बजैया हमर टीम में आतिस तो मजा आ जातिस। हाँ, मगर इतना तो है, कम नहीं, ज्यादा नहीं, और कम से ओकर ज्यादा भी मिल जथे, मगर भांचा ना एक अलगे टाइप के व्यक्ति रहिस हे। कैसे बंजारे? हाँ। है ना? कुछ भी बोल दे, कतको चमका दे ओला, और हंसी मजाक मोर पीठ में चढ़ जाए, नहान खोरन सब के सब इतना एंजॉय करन जब वो रहे। केचवा गैंग के अध्यक्ष भी रहिस। हाँ, केचवा गैंग के। केचवा गैंग के अध्यक्ष रहिस हे। पागल है, और वो हमन ला छोड़ के चले गए। दुख तो होथे है, मगर का करबे कौन। बस भगवान से अतकी निवेदन है कि भांचा ला भगवान है, हाँ, मोर कर भेज दे वापस, मोर कर वापस भेज दे। काबर के वैसन लइका और वैसन मन के, धन के, तन मन धन जे समर्पित करे। सुबह टाइम अगर फोन लगाते हो तो वो हा 11 बजे समता बस में दल्ली राजहरा से छुरिया तक के 11 बजे पहुंच जाए हर हाल में। ऐसन लइका रहिस हे। सबसे पहली कलाकार वो हरे जिन समय से पहले पहुंचे, ओकर बाद में नोहर भाई और पप्पू। बाकी सब लोग हैं जिम्मेदार व्यक्ति हैं सभी लोग, है ना? आप दो शब्द कुछ। मैं क्या कहूँ, भाई ने सब कुछ कह दिया है ना, उसमें मैं समर्थन करता हूँ। बाकी मैं जो भी कहूँ। मित्र जी। पप्पू भाई को सबसे पहले तो सत सत नमन है, जहाँ भी रहे मैं पप्पू भाई है, बढ़िया खुशहाल रहे। और कमी तो मैं कहता हूँ पप्पू भाई ऐसे व्यक्ति रहिस हे जेकर कमी हमेशा कमी खलही। हाँ। मतलब अपन आप में एक अलगे आर्टिस्ट रहिस हे, जेकर कमी तो हमेशा कोई पूरा नहीं कर सके। और आज ये गांव में एक साथ हमन ज्वाइन करे हन लोकरंजनी परिवार ला, अब आ जाए तो ओकर कमी बहुत खलिस हे। नहीं, मोला एकदम से अचानक से याद कावले आ गए। इही गांव में ओकर वीडियो बना रहे हों, एकदम कूद कूद के, नाच नाच के बजा देथे। तोर सन बोले बिना, देखे बिना तरसे दोनों नैना। तोर सन बोले बिना भांची ला। हाँ, हाँ। भांची, तोर सन मतलब वही पल एकदम से याद आ गया यार, मतलब एकदम से मतलब मन भारी हो गया। हम सब लोक रंजनी परिवार बहुत मिस करत हन। अब आज वो भगवान से हम निवेदन करथन कि वोला जहाँ भी रहे, भगवान अपन चरण में स्थान देवय। एक चीज ला ध्यान में रखना, भांची हा आज एक ठो गाना ना नहीं, नहीं गा, कहे के मतलब ये है भैया रे, मर जाहूं रानी तोर प्यार में तो वो भांची बहुत सारा गीत लगाए हैं और तो देखे बर नैना तरस जथे। लेकिन तो इशारा, यानी कि ओकर कॉन्फिडेंस ऐसे रहा है कि मर जाहूं रानी तोर प्यार में, ओकर कर जाके इसे पेट ला छोड़ के अउ आए अउ नाच नाच के वो ऐसे ऐसे करके बजाए। वो आज वो हर मोर नजर में दिखत रहिस हे, है ना? बट पीछे तरफ लग नहीं दिखत रहे, बट ऐसे लगत रहिस कि भांचा बजात हे। बस भगवान जहाँ भी रहे मोर भांचा है, ओला अच्छा जगह में ले, अच्छा जगह में भेज, सुखमय रहे। ये संसारिक भोग ला तो छोड़ के चले गए, मगर आने वाले समय ला ओला ऐसन जगह में दे, जेमे देवलोक मिल जाए ओला सीधा। चलो, हाँ, कार्यक्रम की समाप्ति। अब संगवारी हो, अब घर जाबो अपन अपन, कार्यक्रम समाप्त हो गए हे। तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। आप मन वीडियो पूरा देखे ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। आप सबसे निवेदन है, हमर पप्पू भाई बर श्रद्धांजलि बर ओम शांति लिख दूहू और दिल से भगवान ला दुआ भी करहू।